तो संगवारी हो, हमर साथ अभी मन कुरैशी सर, तो सर से पूछबो कि कैसे रहिस एक्सपीरियंस मूवी के। तो सर, आप मन बताओ, इतना ज्यादा जो है ऑडियंस मन आ रहिस आप मन के भैया, बहुत खुश हन, आभार आप सबके, बहुत प्यार, मया दुलार आप मन के मिलत हे और हमन इतना जो अपील करेन, निवेदन करेन, आप मन सुने हो और आप मन आज आके फाइनली मैं तेरे मयारू 2 देखत हो, आप मन फिल्म अच्छा लगत हे, यही हमर मन के जीत हे, हमर काम के जीत हे। और जैसे अभी नया ऑडियंस मन अभी देखे ल आने वाला हे आप मन के मूवी ला, तो ओकर हमन जो है का संदेश ऐसे देना चाहत हो, जेकर माध्यम से मन आए? ये तो जो पहला शो देख चुके हैं ना, अब मैं आप मन से निवेदन करूं, मैं तो अपन फिल्म अच्छा बोलूं ना, आप मन के जिम्मेदारी है कि अगर कोई फिल्म अच्छा है तो ओला अच्छा बोलना, सोशल मीडिया पे लिखना। देखो, हमन खराब फिल्म लाथन ना, भयंकर झन लिखइया मन पैदा हो जाथे, है ना। हम चाहथन कि जब हमन अच्छा पिक्चर लाए हन और आप मन ला यही फिल्म अच्छा लगत हे, तो तब भी बहुत सारा लिखइया पैदा हो कि नहीं, वाकई फिल्म अच्छा है, फैमिलियर फिल्म है, एक्चुअल में अच्छा कॉन्सेप्ट है, लोगन मन ला गाना पर आप मन खुद लिखो, खुद ही प्रमोशन करो, हमन तो अपन लइका ला अच्छा बोलबो भाई। और आप मन के लिए कितना डिफिकल्ट होथे, आप मन जो है मल्टीपल जो कैरेक्टर आप मन निभाते हो, अब इस बीच में जो सस्पेंस मूवी करे रहे हो, अभी जो है आप मन जो है फैमिली मूवी करे हो, उनमें जो है आप मन ला कितना दिक्कत आथे एक्टर के अनुसार, ओकर बारे में बताओ। देखो, आपकी तैयारी सही होना चाहिए, आपके डायरेक्टर्स मन के जो विजन होथे, जब हमन बैठथन, ओकर मन के साथ बातचीत करथन ना, तो मन हमन ला इतना, मतलब, नॉर्मल कर देथे कि कोई भी कैरेक्टर ला करना हमारा उतना मुश्किल नहीं होय। हम सब कर लेथन। एक्चुअल में अनुभव के भी खेल है कि आप कितना एक्सपीरियंस है आप ला, दूसरा आपके डायरेक्टर आप ला कितना समझात हे, कितना बतात हे, सब ओकर है। और बाकी तो, बाकी इंस्पिरेशन पब्लिक ही है। तो किस प्रकार से जो है आप मन ला मूवी मिलिस, ओकर बारे में बता दो कि किस प्रकार से कैसे सिचुएशन हुआ है। ये फिल्म जो है वो अलख राय जो फिल्म के प्रोड्यूसर है, पहली ओखर द्वारा ही मोर पास आए रहिस हे। और जब ओमन बताइस कि प्रेम चंद्राकर जी और भूपेंद्र साहू जी कई साल का फिल्म बनात हे और आप ला कास्ट करना चाहत हे, तो मैं एक बार में ही फिल्म पर राजी हो गए रहे हूँ। मैं फिल्म की कहानी भी बाद में सुने हूँ, मैं फिल्म के जो फाइनेंस होथे वो भी बाद में डिसाइड करे हूँ, वो सब चीज बाद में डिसाइड हुई। सबसे पहले मैं फिल्म ज्वाइन कर ले रहे हूँ। और अभी जैसे रिसेंट टाइम में आप मन के रील्स एक वायरल हो रही है, जो अमलेश नागेश के साथ आप मन जो एक रील बनाए हो, ओकर बारे में बताओ कि कौन से एक फिल्म और अभी मैं और अमलेश साथ में करा था, साथ में काजल सोनबेर और ऋषिका यादव भी है। फिल्म के नाम है तोर मयारू मोर मयारू। और ये जो है 28 अगस्त को ये फिल्म रिलीज हुई। और मूवी के शूटिंग ऑलमोस्ट खत्म हो गई? लगभग आखिरी आ गए, गाना वाना बस बचे, लगभग आखिरी आ गए। और ये मूवी में आप मन जो है कौन से गाना ऐसे लगिस जो आप मन जो बहुत ज्यादा फेवरेट है ऐसे टाइप से? मतलब वो जो गाना ना, मया दे दे मयारू मोर, वो गाना सबसे अच्छा है, काबर कि वो बहुत ही रोमांटिक सॉन्ग है और रोमांटिक सॉन्ग लोगन ला भी पसंद आथे करके मोला भी पसंद आथे। अच्छा जी, ठीक है, धन्यवाद सर आपका। Thank you. मन कुरैशी ने का मतलब एक्टिंग दोनों जोरदार एक्टिंग करे हैं। कौन आगे निकल के कौन पीछे? नहीं, कौन आगे, दोनों निकले, कोई पीछे नहीं निकले। एमे पिक्चर आगे निकल गए। अच्छा। पिक्चर आगे निकल गए, कौन आगे नहीं बनना। ठीक है बेटा। झन बोलो बाबा, आप अपडेट देते हो आप ना। बस जल्दी जल्दी ओकर शूटिंग शुरू करूँ, है ना? जल्दी हीरो हीरोइन कौन है बताऊँ और जल्दी शूटिंग शुरू करूँ। अभी तक सस्पेंस है, अभी तक। अभी तक सस्पेंस है। गणेश के मोरो ला सस्पेंस, मोह नहीं जानो। हाँ सर, गणेश के बारे में मिस मत करिए, आप मन के मूवी आज गणेश के साथ काकर सन करूँ, अभी मैं खुद नहीं जाना। नहीं सर, आप मतलब बता पड़ी। नहीं, नहीं जानो, नहीं जानो, कैसे बताऊँ यार? तब से यही पूछा थे, जितना भी सोशल मीडिया में कमेंट करा थे कि अब जो है झन बोलो माँ बाप पार्ट 2 में है धनेश नगर आए। अच्छा, तो तू जा। जी, ओकर साथ जो नहीं, नहीं, अभी कोई हीरो फाइनल नहीं हुआ है अभी। साल 2026 में आपके बिना सूना रही छत्तीसगढ़ी सिनेमा। हाँ, अगले साल मोर पिक्चर आई, एक ठन पिक्चर आई। हाँ। अब वो हरे झन बोलो माँ बाप ला 2, यही पिक्चर आई। सर, जिस तरीका से अभी रिस्पांस पब्लिक मन के मिलत हे, तो आप मन के नजरिया से भीड़ ला देखो ना, मैं दे दे, मैं 2 ला कतका भीड़ लगा थे, जो भीड़ आया कि नहीं? तो आथे छत्तीसगढ़ी पिक्चर लगथे तो भीड़ आथे, बस छत्तीसगढ़ बर आथे। ठीक है, ये सब देख के आप मतलब कैसे लगा? एक तो ये फिल्म जो है, हाँ, हमर प्रेम भैया और मोर फिल्म है, तो हमन जो पुराना जमाना से जिस तरह से फिल्म करत रहेन, ओकर फ्लेवर ला हम छोड़े नहीं है। तो ऑडियंस ला हमर फ्लेवर शायद पसंद है, एखर सेती बहुत पसंद करत है फिल्म ला। ये पूरा छत्तीसगढ़ में 65 सेंटर में लगे हैं। हाँ, हाँ। आइए सर, आप भी आइए सर। अरे, क्या कहना चाहेंगे? बहुत उम्मीद रहिस हे कि दर्शक ह आए, हमन ह वही हिसाब से बनाए के कोशिश करेन, जैसना हमर मन के तासीर हे दोनों जन के, जैसन जैसन हमर मन के फिल्म बनथे, तो हमन वही सोच के, ताकि हमर छत्तीसगढ़ के माटी के सुगंध रहे, वो बरकरार रहे और लोगन ला एंटरटेन भी मिले। एंटरटेन मिले, गाना लगातार एंटरटेन करत। बीच में जो एक तरह से कसक मन में आ गे से ट्रेलर जो है बिल्कुल लगातार नेगेटिव कमेंट भी आते, फिलहाल पॉजिटिव भी रहिसे। हाँ। वहाँ जब नेगेटिव कमेंट आते तो आप मन के मन में का चलत? नहीं, हमला देखो, बिल्कुल हमर मन के मन में कुछ नहीं का, सबके अलग-अलग सोच होथे। अउ हम फिल्म में, हमला पता रहिस के हम ट्रेलर में हम वो बात ला दिखा नहीं रहेन जो फिल्म में है, ओला हम दिखा देतेन तो बात दूसर होतिस। हम जानत रहेन कि फिल्म जब आही अउ जब लोगन ला पता चलही कि एमे का अचानक से परिवर्तन आ गे एकदम से इंटरवल के बाद, वो चीज ला हम बरकरार रखेन। सर, मैं सुने हँव स्कूटी मिली कहिके। हाँ? महिला मन ला स्कूटी मिली कहिके सुने हँव। हाँ, महिला, वो है घोषणा, हाँ, बिल्कुल। घोषणा ये है कि आज के चारों खेल के जेन महिला मन है ना, तेला काली दे जाही स्कूटी। सर, आपकी स्कूटी वाला स्कीम कितना सक्सेसफुल लगत हे? बहुत, बहुत है। लोगन ला तो बनात हे, रील भी बनात हे, आवत भी है। तो ये प्रचार के माध्यम है, अउ कोई बात नहीं है। हमला दर्शक बहुत दूर हो गे रहिसे, हमला दर्शक ला लाना रहिसे।